ओम श्री अंबिकाष्टोत्तरशतनामावली। ओम अनाज्यै नमः। ओम अंबिकायै नमः। ओम आराध्यायै नमः। ओम अखिलाण्डजगत्प्रसवे नमः। ओम अविच्छिन्नकरुणापाङ्गायै नमः। ओम अखण्डानन्ददायिन्यै नमः। ओम चिन्तामणिगृहवासायै नमः। ओम चिन्तितार्थफलप्रदायै नमः। ओम सुगन्धधूपसम्प्रीतायै नमः। ओम सौगन्धिकलसत्कचायै नमः। ओम परम्परायै नमः। ओम देव्यै नमः। ओम निजभक्तशुभङ्कर्यै नमः। ओम नादबिन्दुकलातीतायै नमः। ओम नारायणसहोदर्यै नमः। ओम गम्भीरायै नमः। ओम परमाह्लादायै नमः। ओम दुःखदारिद्र्यनाशन्यै नमः। ओम शिष्टेष्टसिद्धिसन्दात्र्यै नमः। ओम दुष्टदैत्यनिषूदिन्यै नमः। ओम सत्यै नमः। ओम साध्व्यै नमः। ओम भवप्रीतायै नमः। ओम भवान्यै नमः। ओम भवमोचन्यै नमः। ओम आर्यायै नमः। ओम दुर्गायै नमः। ओम जयायै नमः। ओम आज्यायै नमः। ओम त्रिनेत्रायै नमः। ओम शूलधारिण्यै नमः। ओम पिनाकधारिण्यै नमः। ओम चित्रायै नमः। ओम चन्द्रघण्टायै नमः। ओम महातपायै नमः। ओम मनोबुद्धिरहङ्कारयै नमः। ओम चित्तरूपायै नमः। ओम चिताचित्यै नमः। ओम सर्वमन्त्रमय्यै नमः। ओम सत्यायै नमः। ओम सच्चानन्दस्वरूपिण्यै नमः। ओम अनन्तायै नमः। ओम भाविन्यै नमः। ओम भव्यायै नमः। ओम भवायै नमः। ओम सदागत्यै नमः। ओम शम्भुपत्न्यै नमः। ओम देवमात्रे नमः। ओम चिन्तायै नमः। ओम रत्नायै नमः। ओम प्रियायै नमः। ओम सदायै नमः। ओम सर्वविद्यायै नमः। ओम दक्षकन्यायै नमः। ओम दक्षयज्ञविनाशिन्यै नमः। ओम अपर्णायै नमः। ओम पर्णायै नमः। ओम पाटलायै नमः। ओम पटलावत्यै नमः। ओम पट्टाम्बरपरिधानायै नमः। ओम कलमञ्जीररञ्जन्यै नमः। ओम अमेयायै नमः। ओम विक्रमायै नमः। ओम अक्रूरायै नमः। ओम सुन्दर्यै नमः। ओम कुलसुन्दर्यै नमः। ओम वनदुर्गायै नमः। ओम मातङ्ग्यै नमः। ओम मतङ्गमुनिपूजितायै नमः। ओम ब्रह्म्यै नमः। ओम महेश्वर्यै नमः। ओम ऐन्द्र्यै नमः। ओम कौमार्यै नमः। ओम वैष्णव्यै नमः। ओम चामुण्डायै नमः। ओम वाराह्यै नमः। ओम लक्ष्म्यै नमः। ओम पुरुषाकृत्यै नमः। ओम विमलायै नमः। ओम उत्कर्षिण्यै नमः। ओम ज्ञानायै नमः। ओम क्रियायै नमः। ओम सत्यायै नमः। ओम वाक्प्रदायै नमः। ओम बहुलायै नमः। ओम बहुलप्रेमायै नमः। ओम सर्ववाहनवाहनायै नमः।
ఓం నిశుంభశుంభహనన్యై నమః ఓం మహిషాసురమర్దిన్యై నమః ఓం మధుకైటభహంత్ర్యై నమః ఓం చండముండవినాశిన్యై నమః ఓం సర్వాసురవినాశాయై నమః ఓం సర్వదానవఘాతిన్యై నమః ఓం సర్వశాస్త్రమయ్యై నమః ఓం విద్యాయై నమః ఓం సర్వాస్త్రధారిణ్యై నమః ఓం అనేకశస్త్రహస్తాయై నమః ఓం అనేకాస్త్రవిదారిణ్యై నమః ఓం కుమార్యై నమః ఓం కన్యాయై నమః ఓం కౌమార్యై నమః ఓం యువత్యై నమః ఓం యుత్యై నమః ఓం అప్రౌఢాయై నమః ఓం వృద్ధమాత్రే నమః ఓం బలప్రదాయై నమః ఓం శ్రీం హ్రీం క్లీం అంబికాదేవ్యై నమః.